तो हेलो, गुड इवनिंग संगवारी हो। अभी आहन अपन मन हा ओटेबंद के मेला, जिहाँ लगथे करीबन 10 से 11 दिन के मेला। तो आप मन ला घुमाबो, खुदो घूमबो। चलो, बिल कटाथन। इस प्रकार से जात हन संगवारी हो। यहाँ पे लगे झूला मन ह, जेला बाहर से दिखात हूँ मैं ह। आए डहान ले अपन मन अंदर घुसबो, जब एंट्री करबो तब दिखाबो वो साइड। विमल घुमाही आज ना, विमल, विमल। हाँ, हाँ। तो संगवारी हो, आज तो कहीं भीड़ नहीं लगत हे, आज अभी शुरुआती हे शायद, तो एकर वजह से, अरे देख सकते हो भीड़ वीड़ ज्यादा नहीं है। अभी शाम के बेरा होने वाला है, जैसे ही हो जाही शाम, तेकर बाद देखबे कचाकच भीड़ यहाँ भी लग। उंहचो लगथे 11 दिन के मेला। Favourite ice cream. तो संगवारी हो, अभी पहली ठंडा पीथन अपन मन यहाँ पे। तो संगवारी हो, अपन गन्ना जूस आ गए हे। चलो चलो, मजा लेथन। गन्ना रस हे, पानी रस हे? पानी रस। गन्ना रस असन नहीं लगत हे कि नहीं, मजा नहीं आत हे। तो संगवारी हो, पहली अपन मन पेट पूजा करबो, तेकर बाद घूमबो, काबर पेट ह काय वो काय पेट। कितना है? 40, 40। 40। मिर्ची भजिया में खट्टा चटनी है का यार? खट्टा मैं नहीं खाऊँ, फिर मीठा खाऊँ। तो संगवारी हो, एकदम मन बना के मन हा धोखा दे देथे, गुपचुप खाबो के लेगा फिर से। अब असल में ना चटनी गरम नहीं रहिसे, एकर वजह से थोड़ा से मूड ह चेंज हो गया विमल भाई के। कोई बात नहीं, गरम करके खाबो, अभी जाबो तो। होली बर ये लेबो, होली बर बे, होली बर, होली बर लेबो एकर 100 रुपया वाला में। पिचका लेबो? हाँ। यहाँ पे होही शाम कन भागवत चालू होही। ये साल तो स्टार्ट नहीं होय, नहीं तो हर साल हो जाए चालू अतना बे। और ये देख सकते हो मेला के कुछ नजारा जे ये साल तो भराए नहीं नजर आथे। यहाँ पे चलत हुमन। कौन से जिला में आथे? कौन से जिला में मतलब? ये वो मंदिर है जहाँ अपन मन ला जाना है दर्शन करे बर। आप मन ला दिखाबो काबर, बहुत सुग्घर मंदिर है। चलो मात्र 10 रुपये में घुसथन अपन। खेला हुआ। टिकली फुंदरी सामान आ गे रे। कब बाबा बर लेबो का विमल? बाबा बर लेके जा रे दे। देखो हमर बाबा बर चुनाइटी डब्बा मिल गे। एकर काम पड़थे का ये टेस्टर के? अरे हाँ यार। तो ये हरे कि ये हरे शालिग्राम, तेला कमेंट करके बताओ, कंफ्यूजन है। तो अभी गोमू ह गोदना गोदवाहूँ कि का है, अब देखथन का के नाम से गोदाथे ते। बिच्छू गोदा ले, बिच्छू के, कभी बिच्छू नहीं चाबे तोला। मोला सख्त नफरत हे भाई, ये सबसे। मैं चना खाऊं भाई। तो संगवारी हो, दिन एक्सीडेंट में एकर फूटे हे, तेकर वजह से मैं ग्लास लगा देन अपन मन ह। तीन जगह दे। तो चलो संगवारी हो, अभी अपन मन चप्पल रखथन यहाँ पे और मंदिर के दर्शन करे बर अंदर घुसथन। चलो फल तो ले डरे ना, अब चप्पल रख देथन अपन यहाँ पे। तो वीडियो में भी देख लेना। हाँ, देख, आ गए थे। तो माता के दर पे अब जय कर दे। एला काबर बनाए स्तंभ ला, चल बता। हाँ। हमर धर्मेंद्र भैया के हाथ ह, हमर हाथ हे, लड़का अभी छोटे हे ना, अभी 20 मांगी दोस्त ह। दोनों हाथ मिल चुका है और इसकी मनोकामना पूरा हो सकता है। चलो खोमू भाई अभी 20 मांगी अपन, हाँ ना, हो गए नहीं? वो आसानी से। हो गए, हो गए, मन्नत पूरा हो गए तोर। चल मंदिर है, तो अंदर में जाबो, विष्णु भगवान के बहुत बड़े मंदिर, मूर्ति यहाँ पे हेवे, तो ओला आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, अभी के लिए इतना ही, और नेक्स्ट वीडियो ला आप मन हा नेक्स्ट पार्ट में देखू 11 बजे वाला में। तो 11 बजे आप मन के पास आ जाही वो वीडियो हा, बहुत सुंदर वीडियो है। काबर झूलना में झूले हन अपन मन, बहुत सारा मौज करे हन, ओमे आप मन देखू, मंदिर के भी लोकेशन आप मन ला देखे ल मिलही ओमे, काबर बहुत सारा जो मूर्ति हे, ओ मन ला दिखाए नहीं हन एमे। तो ओ अगले पार्ट में देखू। ये वीडियो आप ला कैसे लगिस, कमेंट करके बिल्कुल बताओ, और चैनल में नवा हो बिल्कुल सब्सक्राइब करके जहू। और कौन कौन से एरिया के कौन कौन हो, अब बिना बताए गे रहेन, तेकर वजह क्षमा चाहबो, तो बिल्कुल कमेंट करके बताहू। और नेक्स्ट बार जब आबो तो इन्फॉर्म करके आबो, काबर अचानक प्लान बने रहिस हे। तो धन्यवाद, ज्यादा से ज्यादा शेयर करो और दबा के लाइक।